जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 25 तारीख, 1वो मीना, 2025 साल। काशाबाई नारायण जाधव, रेखा तांडा, गाम सावरमाळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र। गायक कवि शिवाजी गुरुजी महाराज, वंडगीर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र। किदे भाईयो? बरोबर। परंतु श्रोते खूप रच आणि गायक कमी रच। हा बनी। परंतु आज गायक जादा छ। श्रोते कमी छ। श्रोते कमी छ। से जागा आयोजक, हा? हीच वात छ नी। 28 भजन्याचं 34 सांभळेवाळ छ। हा। हा वा। तो वा। एरे सारू भाईयो। देख रे। से भाविक भक्त, हा, संत मंडळीरो दर्शन वे सारू। वाय। आपणे हमारे एरियार सांप्रदायिक जे गुरुमाऊली रामरावजी भाऊजी हा विचार किदे की भाऊजी आपणे एरिया माहीरच करेपेक्षा एक दुकेरे माही से सहभाग वेणो। हा वा। केताई जतराई काही आपण से भाविक छ, परिसरे माहीरच कोनी तो बाहेर गामेर सुद्धा ओंदुना सेरो आपणेन आनंदेती एक ये दुकेरे माही ओंदुरो सेरो भेटी गाठी वेणो। हावनी। करता ये जाग सेन आमंत्रित किदे भाईयो। दुःख खूप छ। छ, छ। सुख पाहता जवा पाडे। हावनी। दुःख पर्वता एवढे। पर्वता। दुःख छ। हावनी। परंतु ओरे माही बी सुख मनावणो लागिये। हावनी। एरे सारू। हा। दुखेरे माही सुख मनाये सारू। हा। ये पंचक्रोशी माहिती जे माऊलीरे शेवटेरे गोडे सारू ये जागा आपण आयाचा भाईयो। हावनी। करताईन से माऊलीवन विनंती करताईन 10 आंगळी 11वा शिर नतमस्तक वेताई मंगल कार्यक्रम सुरुवात करू छु। सद्गुरु सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबे माई की जय। संत जेठालाल भगवान की जय। सती सामकी माता की जय। संत तपस्वी रामराव भगवान की जय। बगियामा बेटी फूल परोरी फूलवा, परोरी फूलवा। डळाळ रो मारो झुरत मनवा, झुर रो मनवा, झुर रो मनवा। रूठो हेगो काई कना हे श्री राघवा ओ। ए बगियामा बेटी फूल परोरी फूलवा। परोरी फूलवा। डळाळ रो मारो झुरत मनवा। झुरत मनवा। रूठो हेगो काई कना हे श्री राघवा ओ। ए करमेरो लेख कसो लखो विधाता रे। लखो विधाता रे, लखो विधाता रे। ए श्री राम पति मारो जनक पिता रे। जनक पिता रे, जनक पिता रे। धरतीरी बेटी हेन भोगरियता हो। बगियामा बेटी फूल। फुलेरी फुलेवा, फुलेरी फुलेवा। डळाळ रो मारो झुरत मनुवा। झुरेत मनुवा, झुरेत मनुवा। रूठो हेगो काई कना ए श्री राघवा ओ। ए करमेरो लेख कसो लखो विधाता रे। लखो विधाता रे, लखो विधाता रे। श्री राम। नाम भतीजेरो जनक पिता रे। जनक पिता रे, जनक पिता रे। धरतीरी बेटी हेन बोगरी अता हो। बगियामा बेटी फूल, फुलेरी फुलवा, फुलेरी फुलवा। डळाळ रो मारो झुरच मनुआ, झुरेच मनुआ, झुरेच मनुआ। रूटो हेगो काई कना एती राघवा ओ। आवाज काढ। हा वा। तर भाईयो। हा। भजनेरो बोल छ उत्तमराव। काई के भाऊ? बगियामा बेटी फूल परोरी फूलवा, परोरी फूलवा। हा। डळाळ रो मारो झुरच मनुआ। झुरेच मनुआ, झुरेच मनुआ। रूटो हेगो काई कना एती राघवा। वसंता। वा, वा। सीता मैया केरी छ। हा, हा। ए प्रभु। देख रे। श्री रामेर पत्नी। हावा। जनक राजार बेटी। केरी छ। एक इजाक धरती याडीर भी बेटी के मेले छ माऊली। के, के? वो धरती माऊलीर बेटी ना। हा। ओर कर्मेरो लेख चुकाते आय कोनी शंकर भाऊ। आपणेन काई चुक्या छ? रामराव महाराज, रामराव तुकारामजी महाराज। वा, झिलकरी सकच पाण मारो। हात उबऱ्या कर। दी आय। सोये सारू कोनी आयो, घड घड आवाज देरो तो अबाल। हा वा। हमारा मारती मामाई केरो तो, भजन हा। बक्कळ सांभळू वाटरो, तांडे माया जना सोगरू। काई कर्या? हे। दुर्भागीच बेटा हो। अबाल। वा। अबाल पुराणेरे माई ऊच के। के, के? अरे बाबा, भजन कीर्तन सांभळणो। सांभळणो। हा। हा। तीर्थयात्रा धाम करणो। करणो। पण पिसा न चोरणो केन केच? कोनी चोरे। हा? कोनी, कोनी। उत्तमराव। देख, देख। तू एकला पिसा चोरो तोर। हा? म चोरो पण कामे आप लगाय हो, बाटी खायन बराय घरन। घरन बलाय करतो नी, बरोबर छ नी मारती मुआ। तारच पगेर आशीर्वाद छ मग आजो। हा, एरे सारू भाईयो। देख रा। हमारो प्रेमी काका। हा। हा। बाबू सिंग गौराराम। बाबू सिंग गौराराम। हा वनी। हा, हा। हा। हानू, हानू, हानू। बापू सामोती 21 रुपयारो भेट, हमारो बाबू। बाबूराव भीमरावजी पवार, ए भाऊ सामोती सुद्धा 51 रुपयारो भेट, भेटीबद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा वा। हा। देख भाऊ। ए बगियामा बेटी फूल परोरी फूलवा। परोरी फूलवा। डळाळ रो मारो झुरच मनुआ। झुरेच मनुआ, झुरेच मनुआ। रूटो हेगो काई कना एती राघवा ओ। ए, कुटियारे आजूबाजू चरे हरणिया। चरे हरणिया, चरे हरणिया। हरणारी चोळी मन सिडा द देवरिया, सिडा द रे देवरिया। सिडा देवरिया। मारे सासून म ले जान द काळ्यू रे। हे बगियामा बेटी फूल, फुलेरी फुलवा, फुलेरी फुलवा। डळाळ रो मारो झुरच मनुआ। झुरेच मनुआ, झुरेच मनुआ। रूटो हेगो काई कना एती राघवा ओ। सीता मैया केरी छ। केरी भाऊ, काई का? काई की? कुटियारे आजूबाजू चरे हरणिया। चरे हरणिया, चरे हरणिया। ओ हरणारी चोळी मन सिडा दे देवरिया, सिडा रे देवरिया। अनु सीता केरी छ। वा, वा। केरी, ओन मोहेम पडगी छ। हा, पडगी। आणि सीता मैया केरी भाऊ। जे अशोक वाटिकारे माई बेसन केरी छ, आजी केरी छु। आजी काई केरी? काई का? काई का? प्रभु तारे बिना अन्न पाणी बी भायेनी। पाणी बी भायेनी, पाणी बी भायेनी। प्रभु तारे बिना अन्न पाणी बी भायेनी, पाणी बी भायेनी। माई। पाणी पिवायनी, पाणी। अशोक वाटिकेर माई, अशोक वाटिकेर माई वात केरो छु। ए रात दन सोऊ मन नींद भी आयनी। नींद भी आयनी, नींद भी आयनी। मारे हारीन कोई खबर के दो रे। बेटी सीता परोरी फुलवा, परोरी फुलवा। ए डळाळ रो मारो झुर। विश्लेषण करू छु, विश्लेषण करू छु, विश्लेषण करू छु, थांबो, गडबड करो मत। ए रूडो हेगो काई कना हे चिरागवा। वा। सीता मैयान केरीच प्रभु एक वरो कर्मेरो लेख कोनी चुकातो आयो। हा, प्रभु रामेन केरीच। प्रभु रामेन के दिनी। काई की? ए प्रभु। देख, देख। लागो। तारे बिना। एक लागो सांभळ र। हा। एक लागो कुटियारे आजूबाजू काई हरणा चररो छ। हरणा चरच। एर लागो चमड़ार चोळी सिडा। हा, सिडा क लागो। ये मोहेरे माई। हावनी। जना अशोक वाटिकारे माई चलेगी जनार वात करो छु। वा, वा, वा। हा, कडवा जरा उडतो छ। हा। भजन जरा सा, हा, एक झलकेर माई एक बतायेर छ। हा। अरे वा। एक पूर्ण काई रामायण हेवाळो छेनी। कसेन रामायण मांड पछ तू एनन बेसेद। हा। एरे सारू भाईयो, जना ऊ केरी छ, अशोक वाटिकारे माई केरी छ। वा, वा। प्रभु तारे बिना न पाणी भी भायनी। पाणी भी भायनी, पाणी भी भायनी। रात दन सोऊ मन नींद भी आयनी। नींद भी आयनी, नींद भी आयनी। मारे प्रभुन कोई खबर कळाओ रे। बेटी सीता परोरी फुलवा, परोरी फुलवा। आळ रो मारो झुरच मनुवा। झुरच मनुवा। रूडो हेगो काई कना हे चिरागवा। ओ, हो, हो। तर भाइयो, वाह। हमारो प्रेमी अंकुश पवार बोंती, ओ, गडबड मार। ए हमार झिलकारी जोडीन शंकरराव, तमार भजनेर माई 10-10 दिनो तो पण ताऊ बडा नाको। हा। मारे वेळेस 25 दिनो, आजी केरी वेळेस 50 दिये, 50-50 दिये जोडी। हा। हा। हा? एरे सारू, ए प्रेमी सामुती झिलकारी जोडीन 51 रुपया। हा, हमार लचीराम दादार पोत। सकाराम तुकाराम। सकाराम आणि तुकाराम। बाराळी, वा। बाराळी कोटगाळे मावगे। कोनी हानू कोनी बी आहे। हावनी। बरोबर छ? आवळ्या जावळ्या। सकाराम तुकाराम नाम उंदरो। हावनी। वा वा। तर भाईयो, हा। ये हमार ओ जुळे भाई छ। हा। ओ जुळे, हा, पोते ओळीती हमारे 51 रुपया भेटीबद्दल धन्यवाद। वा। चालू कार्यक्रम सुरुवात। काई की भाऊ? भाऊ? हावनी। काई का? काई की? प्रभु तारे बिना न पाणी भी भायनी। पाणी भी भायनी, पाणी भी भायनी। रात दन सोऊ मन नींद भी आयनी। नींद भी आयनी, नींद भी आयनी। हा। बालाजी। देख, देख। जरासा, वतरा काही सोचेर छे ना काही? हा ने। कार्यक्रम उडतो छ। कार्यक्रम जरासा टप्पा टप्पारो छ। हा। एरे सारू। देख भाऊ। भाईयो। देख, देख। याडी। हा। आपण भेन चलेगी। चलेगी भाऊ। काशाबाई चलेगी रे। चलेगी, चलेगी। परंतु, हा, एकदा केमेले छ। के, के? वृक्ष वाढती, फळे लागती। फळे लागती। वृक्ष उधळून जाती। हा, हा। आणखी त्या बीजाचे कलम तयार होती। डावे हातेती चावी फेर नाको। हरी दुधेरी गावडी मार नाको। वा, वा। बेटा बोडीन वनवासी कर नाको। डावे हातेती चावी फेर नाको। ए। गावडीन मार नाको, एक मार नाको। बेटा बोडीन वनवासी कर नाको। ए, डावे हातेती चावी फेर नाको, एक फेर नाको। हरी दुधेरी गावडी मार नाको, एक मार नाको। बेटी जमाईन वनवासी करनाको। हा, हा। पतंग वडच आकाशेम। बोल, बोल। ओरी डोर रच रे आपणे हातेम। वारे, वारे, वारे। कोण जागे पतोड नाको। हातेती चाबी फेर नाको, एका फेर नाको। हरी दूधेरी गावडीन मार नाको, एका मार नाको। बेटा बोडीन वनवासी करनाको। वा। भास्कर भिया। देख, देख। ई तू झिलेन वेत्तो। हाव नी। आणि सुपा बोर्डारो भिया भजन बोलतो ई। हाव। कत? आपण एकदा भेट वेती। हाव। गोविंद महाराज। हा। ब्रह्मपुरीन। बरोबर। ओ जागेर भजन छ भिया ई। हाव नी। काई कच? डावे हातेती चावी फेर नाको। वा वा। हरी दूधेरी गावडी मार नाको। बोल, बोला। बेटा बोडीन वनवासी करनाको। हा। का दोई जणा बोले ठेपा। वा, वा, वा। ठीक छ। काई के? काई के? पतंग वडच आकाशेम। हा, हा। ओरी डोर रच र आपणे हातेम। बोल, बोला। 10 वर्ष कोर्स करन छी आपण। हाव नी। अब सुरुवात छ। हा। कोर्स करो भिया। देख, देख। काई? काई के? मारो झटको न जागे पतोड नाको। बोल, बोला। हा। भाऊजी। हा। तोड लगो। आपणेन एक पतंगेर रुपेर माई वाट लगाड। थेट छोड मेलो छ। बाई पतंगेर रुपेर माई आई ती। धागा ओर हातेम छ। धागा ओर हातेम वेत्तो। लेगो। पण जना चाये। जना तोड नाका तटकेसी। तोड लिदो रे। हा, आपण बी जावाळ छा भाऊ। जे आवडे। हा। जनासी। हा, जनासी। जे आवडे। जनासी। ते आवडे। देवासी। ओ देवेन, भाऊजी। आज बाईर फोटो लागो। देवेन बाई आवडगी। आज बाईर फोटो लागो भाऊ। हाव। आज बाईरो। कशा बाईरो फोटो ये जागा? लागो, आपणे सारू संदेश छ रे। आपणे सारू मेसेज छ। एक मेसेज छ। आपलो बी फोटो एक दन वो जाग। लागेवाळो छ। लागेवाळो छ। एरे सारू। तूही जावाळो छी। हा। एक दन झिलकरी जावाळ छ। मग कशान जाय? भजन जागेवाळो। मग कशान जाय? तू काई रेवाळो छी काई? राजा रावण रे, तूच क्यायची? तू कनी रे, म जावाळ यू केन केन। मई जाय, मई जायू। तू जो। मई जायू। म जावाळ छेनी। ई काय हो, बडा। लखन लामेलोच काय सको। मार का केरो तू, तार बात कर तू। तूच क्यायची नी। पण भजन जागे पर रेवाळोच, केरो। हा। एरे सारू। देख रे। डावे हातेती चावी फेर नाको, एका फेर नाको। अरे दूधेरी गावडी मार नाको, एका मार नाको। बेटी जमाईन वनवासी करनाको। हा। मनेम आये जना फेर नाको। बोल, बोल। वना चाये जना खत पाणी दे नाको। वारे, वारे। हारो झाड उभेती सुका नाको रे। हातेती चावी फेर नाको, एका फेर नाको। दगा, दगा। 5 मिनिट, 5 मिनिट, 5 मिनिट। गडबड करो मत। तारे दूधेरी गावडीन मार नाको, एका मार नाको। बेटा बोडीन वनवासी करनाको। ओ! आजी 4 मिनिट बाकी छ। बेसो, बेसो। कोनी, कोनी। वा। कोनी, कोनी, बेसो, बेसो। हाव। जरा, जरा। 2 मिनिट। भजन एच कार्यक्रमे सारू भजन काढो जको छ, कती कोई तम सांभळे कोनी जको छ। वतरा बोल। परंतु ई भजन बोलू छु। कनाई? 12 महिनारे माई दवाळी आई। काई करू याडी मन, ए, काई करू बाई मन याडी छे। केरे घर जाऊं बामणी, ए, केरे घर जाऊं बामणी। अरे बिना याडी दवाळी होई। काई करू बाई मन याडी छे। म केरे घर जाऊं बामणी। डबल। ए, म केरे घर जाऊं। ए, याडी मारी रेती। आहा। मन सडेन बलादी। आहा। आछो वारू ए मन काळो करादी। आहा। छेनी मन याडी री आशा ए या। केरे घर जाऊं। ए, याडी मारी रेदी। मन सडेन बलादी। आछो वारू ए भेन काळो करादी। केरे घर जाऊं पामणिया। काई करूं बाई मन याडी देई। केरे घर जाऊं पामणिया। म केरे घर जाऊं पामणिया। ए, भेन मारी रेदी। वाह भाई वाह। मन सडेन बलादी। बोल भाई बोल। साडी चोळी मन दरादी। आहा। छेनी मन याडी री आशा ए। ए बारे मीना याडी दवाडी होई। काई करू बाई मन याडी देई। केरे घर जाऊं बामणिये। म केरे घर जाऊं बामणिये। हा। हा। वेगी जको सेवा। बरोबर। मारे पुरता एजाक पूर्ण विराम दूचू। बेटी मंडळी कंती मार सामुती 1-2 मिनिट जादा वेगी वी तो क्षमा मांगूचू। और पूर्ण विराम दो। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। देवराव राठोड यांच्या सामू 10 रुपया, सरुबाई राठोड यांच्या सामू 10 रुपया, रमेश राठोड यांच्या सामू 10 रुपया, वैजनाथ राठोड यांच्या सामू 10 रुपया, अशोक राठोड यांच्या सामू 10 रुपया, उज्ज्वला अशोक राठोड यांच्या सामू 10 रुपया, हरिसिंग राठोड यांच्या सामू 10 रुपया, विनोद राठोड यांच्या सामू 10 रुपया, बदीबाई राठोड यांच्या सामू 10 रुपया, सुशीलाबाई राठोड यांच्या सामू। प्यारे भाइयों, एक एक हाती दिने। हाव। सद्गुरु सेवा भाया तमेन अंत दिन मनकोंडा पूर्ण करू। सद्गुरु सेवालाल भगवान की जय।